मगर इसको सजा कानून देगा हवलदार। जी साहब। हम भी वर्दी के पीछे मजबूर हैं हवलदार। हाँ। ले जाओ और ले जा करके अंदर डाल दो हवलदार। जी। ओ, चलो। साहब। हाँ। मोला रिपोर्ट लिखाना हे साहब। रिपोर्ट लिखाना है? हाँ साहब। बोलो। मोर राधिका बेटी के खून होगे साहब। वो तो अभी दरोगा ने बताया है। ओला कोई नहीं, हाँ। दाऊ जी हा करे हे साहब। वो भी बात उगला है। लेकिन एक ठा बात अउ हे साहब। क्या बात? दाऊ की बहन गंगा हमर घर आ गे हे साहब। दाऊ की बहन गंगा तुम्हारे घर आ गई है? हाँ साहब। ये कैसा लफड़ा है यार? हम तो दाऊ जी को पकड़ के थाने ले जा रहा है, दाऊ की बहन इसके घर आ गई है। लड़की है घर में? हाँ साहब। बाहर लेके आओ। बेटी गंगा, ए ले साहब। अरे ओ लड़की, कब से इसके घर आई है? साहब। हाँ। मैं एक लड़का से प्यार करथों साहब। प्यार, मोहब्बत, इश्क, मया दे दे, मया ले ले। अरे ओ लड़की, प्यार का बुखार और नशा चढ़ी ना, जेल में डालूंगा, सब उतर जाएगी। तुम्हारा उम्र कितना है? 18 साल साहब। और लड़के का कितना होना चाहिए? 21 साल साहब। तभे खुश रहे टूरी, होशियार है। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। ते मोला नी पहचानत रहेस माँ। ते कइसे अलखरा गोठियाथस बेटा? हाँ माँ। ए महतारी भला अपन करेजा के टुकड़ा ला कइसे भुला जाही गा? वाह माँ, आज तोर एक एक रुपया कमाई से तोर आकाश बेटा अपन मंजिल ला पा डरिस माँ, अउ तोर सपना ला पूरा कर डरिस माँ। वाह आकाश। हाँ माँ। जे सपना के बारे में ये तोर महतारी नइ सोचे रिहिस, आज ते सपना ला साकार कर दिस बेटा। वाह आकाश, तोरे असन बेटा ला ए महतारी सात जनम अपन कोख म मांग लेतेंव रे मोर लइका। वाह माँ, वो तो तोर आशीर्वाद रिहिस माँ, जेकर कारण मैं आज मैं अपन मंजिल ला पा हँव माँ। मगर माँ, एक बात अउ हे माँ। का बात हे गा? जेन बात ला गंगा बोलत रिहिस ना माँ, वो सही बात हरे माँ। ए ते का कहत हस बेटा? हाँ माँ। ते तो जानतेच हस कि गंगा कतेक अमीर घर के बेटी हे गा। हाँ माँ। ये अमीरी गरीबी में तालमेल नइ हो सके बेटा। जइसे गंगा आही ना, वइसे गंगा ला ते वापस छोड़ के आ जा बेटा। वाह माँ, तोर कहना तो एकदम सही बात हे माँ। अमीरी अउ गरीबी में तालमेल तो नइ हो सके माँ, मगर गंगा मोर से बहुत ज्यादा मया करथे माँ। अउ गंगा बोले हे कि जोन भी स्थिति में ते रबे आकाश, मैं तोर संग रहे बर तैयार हूँ करके माँ। अइसे ना? हाँ माँ। त मैं अकेला फैसला नइ कर सकों बेटा। एक बार तोर बाबूजी ला आवाज मार के देख ले गा। एक हफ्ता हो गे घर में नइ आए हे बेटा। ठीक हे माँ। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पौवा पिया दे, अति पिया दे, पौवा पिया दे, अति पिया दे, बाटल के ढक्कन लगा दे। मोला दारू पिया दे, पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। अबे, कौन मेरे घर में आके हल्ला करता है बेवकूफ? हम हैं हवलदार पुलिस वाले। कोई दुनिया रहो। कितना दारू पिया है? एक बोतल पिया हूँ। और चखना है? अरे क्या खाओगे? हम बधिया खाते हैं। अरे बधिया मत खाओ जी। तो क्या खिलाएगा जी? नहीं, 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 तुमको साले हम भैंसा खिलाएंगे, भैंसा बे। सामने आऊंगा, नशा उतर जाएगा। ए! वो। सामने आओगे साले, उठा के पटक दूंगा। उठा के पटकेगा हरामखोर। आवाज नीचे, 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 नहीं तो साले धनिया बो के रख दूंगा। मेरा धनिया बोएगा? तो क्या मेथी डालूंगा? साला। धनिया बोए। तो डोकरी के छेतिया मार। नमस्ते साहब। 200 टप्पड़ा, नशा उतर गया। तुंहर इलाका ते पाक नी गोठियाव साहब। नहीं, तेरे इलाका में जाऊंगा तो मेरे को सोटेगा। अरे ओ बैसाखो, तुम्हारे घर क्या हुआ है? और क्या घटना घटा है जानते हो? तुम्हारे बेटी राधिका का खून और हत्या हो गया बैसाखू, हत्या। और उसका जिम्मेदार तुम हो बैसाखू, तुम हो। नशे में धुत नहीं रहते, जुआ सट्टा नहीं खेलते, जमीन जायदाद को बेचकर उस पैसा का दारू ना पीता ना बैसाखू, आज तुम्हारा बेटी राधिका जिंदा होता बैसाखू, जिंदा होता। वो तो शुक्र मना भाई, वो तो शुक्र मना बैसाखू, जो तुम्हारे बीवी ने समझदारी से काम कर, रोजी मजदूरी और पैसे उधार में लेकर अपने बेटे को पढ़ाया लिखाया और तो और हमारे पुलिस विभाग में नौकरी लगाया बैसाखू, नौकरी लगाया है। और तेरे चक्कर में रहता ना बैसाखू, ऐसी बाटली धर के घूम रहा होता। सुधर जा बेटा, अभी भी वक्त है, सुधर जा। त चुंदी ल हटक बे। साले तोर चुंदी बड़ा अनमोल है। हवलदार से ऐसी बात करेगा? मैं आज कहींच नहीं कहा साहब। हाँ। डरा गे हूँ। आज धापी रबे बाबू ते। आज नशा में धुत होके दाई ददा हो, मोर खेत बेचा गे, खार बेचा गे, गहना बेचा गे, जेवर बेचा गे, यहाँ तक के ये झोपड़ी गिरवी में रखा गे दाई ददा हो। अरे आज काश मैं बने रहतेंव ना, अरे कोन माई के लाल पैदा होतिस जो मोर घर में जाके मोर बेटी के खून ल करतिस। अउ सबसे गुनेगार तो साहब, हाँ। मंटोरा बाई हो साहब। वो तो तुम हो बैसाखू। मंटोरा बाई। का होगे जी? आज तो मैं तोर से तोर नजर से नजर मिलाय के काबिल में नहीं हूँ मंटोरा बाई। ए का कहत हस आकाश के बाबू? हाँ, आकाश के आज मैं तोला पूछथों आकाश के बाबू, जैसे भी हमर जिनगी चलत रहिस ते चलत रहिस आकाश के बाबू, लेकिन जब से ये दारू के शीशी ल अपन हाथ में ला हूँ आकाश के बाबू, ये दारू के शीशी तो मोर सौतन के बराबर होगे आकाश के बाबू। आज ये दारू के नशा के सुध में ते सब चीज ला भुला गेस आकाश के बाबू। ते एक बार हियाव नहीं कर सकेस आकाश के बाबू कि महतारी लइका ला का खवाथे, का पियाथे। एक भी बार हियाव नहीं करेस आकाश के बाबू। आज मोर फूल जैसे बेटी ला आज मैं गंवा डरेंव आकाश के बाबू। आज मोर बेटी के खून के जिम्मेदार तो बोले छत्तीसगढ़ महतारी की जय। से सोच ल रखेस आकाश के माँ। हाँ आकाश के बाबू। त तोर सोच ऊपर महूँ सहमत हूँ आकाश के माँ। अइसे ना बेटा आकाश, ए बेटी गंगा, सुनत हस बेटा, तोर दाई ददा कर अइसे कुछ चीज नइ हे बेटा, जे तुमन ला दे सकों रे मोर लइका, सिवाय हाथ अउ गोड़ के अइसे कुछ चीज नइ हे बेटा। अउ माँ सरस्वती जी के सामने जाके जयमाला शादी कर ले बेटा, तोर बाबूजी सन आशीर्वाद ला दे देबो रे मोर लइका। सरई सई खोनत दाई, खुश रह गंगा। खुश रह गंगा। अउ गुड्डू गुड्डू दे नोनी। अउ लड़की दी चल का घुरुवा में फेंक देबे। तब मैं बनेच ला तो कहाथों गा साहब। क्या बने बोल रहा है? गुड्डू गुड्डू दे, तेरे कहने से आ जाएगा हरामखोर? हो भी सकथे। तेरे को जेल में सबक सिखाऊंगा। साहब। हाँ जी। इन लोग को थाने ले जाता हूँ साहब। ले जाओ हवलदार। लेकिन दाऊ जी का पुरानी बात याद दिला देता हूँ साहब। ठीक है हवलदार। दाऊ जी, आप मेरे को पहचानते हो दाऊ जी? नहीं पहचानों। कहाँ से पहचानोगे दाऊ जी? आप तो बस लूटपाट, हत्या करना और तो और पैसे रुपए जमा करना, लाचार महिलाओं का शोषण करना, यही ला जानते हो दाऊ जी। दाऊ जी, मैं वो हरों दाऊ जी, जो आपके पास मंत्री के काम करत रहेंव दाऊ जी। मंत्री के काम? हाँ दाऊ जी। त ते मनीष हरस? हाँ दाऊ जी। दाऊ जी, वो दिन याद कर दाऊ जी, जे दिन आपके सामने कितना मनाएंव, आप ला गिड़गिड़ाएंव कि गरीब परिवार हे, महतारी ला छोड़ दे दाऊ जी, छोड़ दे दाऊ जी। पर आप ला तो पैसा के घमंड रहिस दाऊ जी। देख दाऊ जी, वही पैसा के कारण आज तोला कहाँ खड़े कर रहे दाऊ जी। अगर वो दिन मोर बात मान लेते ना दाऊ जी, आज हाथ में हथकड़ी लगतिस, ना पाँव में बेड़ी लगतिस दाऊ जी, ना तोला ये दिन देखे ला नहीं मिलतिस दाऊ जी। वास्तविक में हवलदार, अगर वो दिन तोर बात ला मानतेंव त आज ये दिन मोला देखे ला नहीं पड़तिस हवलदार। नहीं पड़तिस दाऊ जी। आज हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी लगा के मोला जेल ले जात हो, लेकिन गरीब परिवार के लूटे हुए धन दौलत मोला छोड़ाए बर 1 रुपया काम में नहीं आथे हवलदार। नहीं आय दाऊ जी। आज मोर गंगा बहन, जेकर शादी बड़ी धूमधाम से इलाका में करना चाहत रहेंव, अरे मोर आँखी के सामने मोर बहनी के शादी हो गे। अरे उहिंचो 1 रुपया काम में नहीं आइस हवलदार। अरे वो पैसा का काम के जो समय में ना सके काम। लेकिन सबले बड़े गुनहगार तो हवलदार, हाँ। ये माँ के हंव, जेकर आँखी के सामने एकर बेटी के मैं कत्ल कर देंव। कत्ल किए थे दाऊ जी। माँ, मोर असन पापी अभागा ला माफ कर दे माँ, माफ कर दे माँ। वाह दाऊ जी, आज तोर हाथ में हथकड़ी अउ पाँव में बेड़ी लगिस त ये माँ ला ते गोहरात हस। ओ दिन ला याद कर दाऊ जी, मोर बेटी के मैं कत्ता भीख मांगेंव कि मोर बेटी ला छोड़ दे, तब ते का केहेस, जितना तोर आँख से आंसू नहीं बहे, वत्ता मैं खून बहाहूँ कहिके कहत रहिस ना। कहूँ मैं कहि देंव दाऊ जी, मोला खून के बदला खून अउ जान के बदला जान चाहिए, त ते का करबे दाऊ जी? आज तोर हाथ में हथकड़ी अउ पाँव में बेड़ी लगिस हे, तोला जेल ले जात हे, त आके ते ये महतारी करा ते झुकत हस। जाने अनजाने मोर से बहुत बड़े पाप हो गे माँ। मैं तोला भीख मांगत हंव माँ, ते मोला माफ कर दे माँ। अरे मोर गलती तो माफी के काबिल नहीं हे, पर तोर से हाथ जोड़ के भीख मांगत हंव। वाह दाऊ जी, सबसे बड़ी बात हे, आज ए महतारी करा ते झुकत हस दाऊ जी। आज तोर अहंकार, तोर धन दौलत के घमंड दिखात रहिस ना, आज तोर अहंकार चकनाचूर हो गे दाऊ जी। दाऊ जी, मैं तो तोला भगवान के बरोबर मानत रहेंव दाऊ जी, लेकिन ते पत्थर निकल गे दाऊ जी। आज ते मोला माँ माँ कहत हस दाऊ जी, लेकिन ए माँ के शब्द ल व्यर्थ जान नहीं देंव दाऊ जी। आज मैं बहू कहंव चाहे बेटी कहंव, मोला बहू के रूप में बेटी वापिस फिर से मिल गे दाऊ जी। ए चार समाज ला माफी मांग ले दाऊ जी, अगर ये चार समाज माफ कर दिस ना, ते मोरो डहर ले माफी हे दाऊ जी। वाह माँ, आज मोला पता चल गे माँ कि माँ के प्यार का होथे, माँ के ममता के गहराई का होथे माँ। आज मैं सीना ठोक के एक बात जरूर बोल सकत हंव माँ। का बात हे दाऊ जी? अरे बात जो मैं कहत हंव वो फसाना नहीं, हकीकत हे। अरे बात जो मैं कहत हंव वो फसाना नहीं, हकीकत हे। माँ तवायफ हो या भिखारन, माँ के कदमों में जन्नत हे। हवलदार साहब। हाँ दाऊ जी। चाहे मोला जेल ले जाव, चाहे फांसी पर भी चढ़ा दो, वो फांसी के सजा मोला कबूल हे हवलदार साहब। वो तो कानूनी सजा बताएगा दाऊ जी। लेकिन मोर जिंदगी रही तो आज मैं कसम खात हंव हवलदार, अगर मोर जिंदगी रही तो जीहूँ ए देश बर, मरहूँ घला इही देश बर। प्रेम से बोलो भारत माता की। बाबूजी। हाँ बेटा। आप ये मत समझहू कि मोर लइका पुलिस में हे तो मोला कोई प्रकार के सजा नहीं होही करके बाबूजी। आप ला घलो रोज के थाना में आके हाजिरी दिलाए बर पड़ही बाबूजी। मैं पहुंच जाहूं बेटा। एक बात अउ हे बाबूजी, आज ये दारू मंद मउहा पीना छोड़ देव बाबूजी। काबर? काबर कि ये दारू मंद मउहा पिए रहेव, जेकर कारण तुमला सुध नहीं रहिस, आज हमर फूल जइसे बहिनी गंवा गे बाबूजी। हाँ बेटा। अगर काश के आज ये दारू मंद मउहा ला नहीं पियत रहतेव तो हमर बहिनी हमर सामने में रहतिस बाबूजी। ठीक बोलत हस बेटा। ये दारू मंद मउहा में आदमी अइसे भुला जथे बाबूजी कि अपन आप के नजर में गिर जथे, अपन परिवार के नजर में गिर जथे, अपन गांव के नजर में गिर जथे बाबूजी। हाँ बेटा। ये नशा नाश के जड़ हरे बाबूजी। आज पूरा छत्तीसगढ़ इही म डूबे हे बाबूजी। आज अगर एक कदम हम सही उठाबो बाबूजी, आज अगर हम सोच लेबो कि ये दारू मंद मउहा ला नहीं पियन करके, तो हो सकथे कल हमर भविष्य सुधर जही बाबूजी। हाँ बेटा। एकरे सेती कथों बाबूजी कि अपन सोच ला बदलना जरूरी हे बाबूजी। बदल जाओ बेटा। अजी कि सोच बदलो तो सितारे बदल जाएंगे, अजी कि सोच बदलो तो सितारे बदल जाएंगे, और नजर बदलो तो नजारे बदल जाएंगे। अरे कश्तियां क्यों बदलते हो यारो, दिशा बदलो तो मंजिल को पाओगे, मंजिल को पाओगे। बोल भारत माता की जय, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बैरी बैरी मन मितान हो गे। बैरी बैरी मन मितान हो गे। हमर देश ह। दे।